साला कहाँ बाओ सर यानी बुझा दे साला नया साल हटे पार्टी मनावे के बा एगो फोन देखो तनी हेलो हो कहाँ बाओ सुनन अरे साला नया साल हो कुछ मनावल जी ना पार्टी उटी जल्दी आओ सन कन्हैया के लिए का जल्दी जल्दी आओ सन आओ तो समझाओ का कहल सन हेलो आ गेले हां चल चल कने अब ले अभी की चल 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 पूछो जा काहे के फोन कइलो चल हैप्पी न्यू ईयर पार्टनर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू ईयर हैप्पी न्यू हैप्पी न्यू ईयर गाड़ी उठा के सुनो जो शादी होत टे ओ तो बहुत कैसन बाड़ी ए साला हम बानी गोर मेरान में ते करिया चल एक बार छोड़ आ 10 हम पैसा चल पार्टी में नाम चल जाओ ए साला हमारे का पैसा नहीं के तू रे मोरा भी नहीं रे भाई व्यवस्था कर कुछ चल एगो उपाय बा हाँ। मुर्गा चल बकरे चला चल खसिया बा उन करे चराते डरा खा जल्दी चल बड़ा लेग पीस का बड़ी यार बा ये साला इन तो मजाक कर गया खसी के मिट गया तो काट गया तो खा खा ये खसिया बा का बड़ा चितराइल बा प्रणाम मुर्गा चा प्रणाम का हाल बाबू लोग ठीक बा खसिया बड़ा चितराइल बा मने तहार नजर पड़ गेल का का खसिया नहीं कहनी नहीं पर अनक में मुंह रखले बा पहले बोला ना रखले बा लोग आगे बड़ा लोग खसी दे जा लोग जा खसी तो नहीं ताको लोग अच्छे आज शाम के बची सब नु जयवन लोग के ना है बेटी दामाद खातिर रखले बा यहां अगले लोग या नजर डाले यो घरे चलो लोग अब तनी ये चोरा लोग आवत तनी घर ले ये रहियो लोग का बबुआ लोग मुर्गा बनावत लोग का हस जा अब दो पीस खा लो ना ना रहे दो आओ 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 बच्चा अब खाला खाला अब खा लो अच्छा रुको इतना चीजें करते से खाइए ले बेटा अरे जा ऊपर बढ़ जा बाबू सब बड़ा ऊपर बढ़ जा ठीक बा दो से जाकर कुछ दो निकलते 2 पीस हां तो देखी बबुआ लोग कुछ बोले ले कराऊं हवा में दुगो नु लग पिसोला तनी ये बड़ी डालो दो ठीक बा आयो लोग ठीक बा जा हां ये ले वाले लोग तइबो लोग ना हमारा बात ठीक बा आयो लोग अब जाटली ठीक हो जा सर आई के 2 पीस खा गइल जाए दो वो करे न खसी रह करे खसी रहल चलो चलो हमने खाई जा रे चल हमर खसिया बा लागत तो जरूर होनिए के लेके भागल बा चले तो
आज हमार खसी चुराई के लेके गई बाड़ा सन आज वो हनी के ना छोड़म ए फूल के नाचा कहां बड़ा हो फूल के नाचा निकल बहरी तो तनी हमार तार लइका खसी चुराई के लेके भागल बा आज का भइल हो बतावा तो तार लइका हम चलावत रहनी खसी तार लइका आई के हमें खसी चुराई के लेके चल गेलो सन अब बतावा डाल के दी निकला हो बाहरी आओ ये का दिक्कत है हमर लइका कैसे होइए सकेला ओ न के सकत दखली ना चलावत ए दीदी पैसा दे दी ठीक बा दा और के बताओ तनी पूरी चलाई तू अरे पागल रे चल हम पानी चल से बात चल दगत रह सरवा आग लसन खसी चुराई के का मुर्गा भैया दगत रह अभी कुन का तरह सन मुर्गा भैया अकाल को तो सन मुर्गा चचा यानी के रावण लागल बा तू ना खोलो छ तो पिसावा मांग के खात रहे खात रही तो माने चुराई के हमर खबल होगो तो हमी कनी खा आगे तोहे तो खाए लगल ह साला हमारे खसी चुराई के हमारे के खिया दलो सन अब बताओ कितना यानी के दोगलो बतियावत रह सन अच्छा चलो दब देखो